जय जोहार संगवारी हो, आज हमन आप मन ला लेके आए हवन एक ऐसे जगह में, जेला आप सुने होहव, छत्तीसगढ़ के जेला काशी कहे गे हे, जेकर बहुत ही बड़े महत्व हवय। एला जैसे महत्व काशी के हवय भारत में, ओतके महत्व छत्तीसगढ़ में ये हमर खरौद के हवय, जेला छत्तीसगढ़ के काशी कहे गे हवय। ये खरौद हा छत्तीसगढ़ के काशी, जे हा शिवरीनारायण से 4 किलोमीटर के दूरिहा में हवय। अउ यह जो मंदिर हवय यहाँ के, वो हा 6वीं शताब्दी के मंदिर हे, ऐसे सुने बर मिले हे। यह भगवान राम अउ लक्ष्मण जी के बनाए हुए मंदिर हे, तेकर सेती एकर नाम ला लक्ष्मणेश्वर मंदिर रखे गे हवय। अउ भगवान लक्ष्मण जी यहाँ पहली पूजा करे हे, ऐसे सुने बर मिलथे। यहाँ एक ऐसे शिवलिंग हवय, जे हा 1 लाख छिद्र हे एमा, ऐसे कहे सुने बर मिले हे। अउ एमा जब भी कोई अगर पानी, कतको पानी डाले जाए, वो हा दिखे नहीं, काबर कि एकर एक छिद्र यहाँ से सीधा पताल लोक गे हे, ऐसे लोक श्रुति हवय। बहुत ही पुराना 6वीं शताब्दी के ये मंदिर हवय, जिहाँ बहुत भारी संख्या में श्रद्धालु मन के आना जाना लगे रहिथे। साल भर यहाँ श्रद्धालु मन आथे अउ महाशिवरात्रि के दिन यहाँ विशेष मेला लगथे अउ भगवान भोलेनाथ जी के बारात निकलथे बहुत भव्य तरीका से, जेमा आप ला जब भी मौका मिलही महाशिवरात्रि के भगवान भोलेनाथ जी के बारात में शामिल होहव। अब आप मन ला देखाथन इहाँ के जो शिवलिंग हवय, जेला लक्ष लिंग भी कहे जाथे, काबर कि एमा 1 लाख छिद्र हवय। आज भीड़ हवय, जेकर से बहुत नजदीक से आप मन ला नहीं दिखा पाबो। अउ ये सामने में नंदी महाराज जी विराजित हवय। अउ इहाँ मंदिर में, काबर कि ये भगवान भोलेनाथ जी के मंदिर हे, तेकर सेती एकर चारों तरफ शिवलिंग विराजित हवय। ये सिद्धि देवी हे, गणेश भगवान भी यहाँ विराजित हवय। ये ह एक ऐसे मंदिर हे, जे ह एक ऊंचा चबूतरा के ऊपर में हवय, जेकर लगभग ऊंचाई ह 4 से 5 फीट होही। येला रतनपुरिया राजा मन ह एकर जीर्णोद्धार करे हे, ऐसे लेख मिले हवय। मंदिर के चारों तरफ अउ देवी देवता मन ला भी स्थापित करे गे हवय। ये मन ह बहुत पुराना पत्थर से बने हुए मूर्ति हवय। आप देख सकत हव, ये ह बजरंग बली के एक नया मंदिर हे, ये ह पीछे बने हवय। यहाँ अभी आप मन जब भी आहव, तो यहाँ एक चावल 1 लाख, 2 लाख ऐसे गिनती में चावल रखे गे हवय, जेला आप मन ला लेबर परही भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर। ये एक अउ शिवलिंग हवय मंदिर से लगे हुए। अउ यहाँ सामने गेट से घुसे के बाद ये तरफ निकले बर पड़थे, ये बाहर निकले के रास्ता हे। यहाँ सीसीटीवी कैमरा भी लगे हे, कोनो प्रकार के दुर्घटना मत होवय, एकर विशेष ध्यान रखे हे मंदिर समिति वाले मन। अब ये हवय, ये जगह में पुजारी मन के पूरा शुरू से लेके अभी तक जो पुजारी हे, तिकर मन के पूरा वर्णन हवय। ये 1730 से लेके 2017 तक के पुजारी मन के वर्णन मिले हे मेरा। अउ ये भगवान कृष्ण जी के मंदिर हवय। अउ ये पुजारी मन के जो पूरा वंश हे, वो ह इंकर मंदिर के सेवा करत आवत हवय, मिश्रा परिवार ह। इहाँ भगवान भोलेनाथ जी के जो मूर्ति हवय, माता पार्वती के साथ सिरेमिक से बने हुए मूर्ति हवय। अउ ये गरुड़ महाराज विराजित हवय ये जगह में, काबर कि यहाँ भगवान राम जी अपन भैया लक्ष्मण अउ सीता माता के साथ विराजित हवय। अउ ये मंदिर के बनवाए के श्रेय भगवान राम जी अउ लक्ष्मण जी ला हवय। भगवान राम जी ह ये इहाँ राक्षस मन के वध करे रिहिस हे, खर अउ दूषण के, ओकरे सेती ये जगह ला खरौद के नाम से जाने जाथे, ऐसे लोकश्रुति हवय। ये एक कुंड हवय, जे मंदिर से बिल्कुल लगे हुए हवय। ओ समय के राजा मन ह एमा से अपन गोड़ ला धो के मंदिर में प्रवेश करत रिहिस होही, ऐसे एकर रचना होए हे। अउ एकर साथे साथ बगल में एक तालाब हवय। ये हवय सबरी माता मंदिर, ये ह ओकर से थोड़ा से दूरिहा में हवय, जिहाँ सबरीन दाई विराजित हे। शिवरीनारायण से लगे हुए ये 4 किलोमीटर के दूरिहा में हे। अउ इहें सबरीन दाई ह रहत रिहिस हे। ये मंदिर हवय, जे ह पुरातत्व विभाग के सर्वेक्षण में हवय। अउ एमा कोनो प्रकार के ला नुकसान पहुंचाना अपराध के श्रेणी में आथे। ये जम्मो मंदिर जो हवय, वो ह बहुत पुराना मंदिर, 6वीं शताब्दी के हवय। पत्थरा में इहाँ खोद-खोद के बहुत अच्छा कारीगरी करे गे हवय। इहाँ के जतका मूर्ति हे, ओमन पुराना हवय अउ पथरा से बने हवय। ये ह सबरीन दाई के मुख्य मंदिर हे, जिहाँ पथरा से एकर पूरा दरवाजा ला डिजाइन करे गे हवय। अउ अंदर में सबरीन माता के सुंदर मूर्ति हवय। गेट में अभी इहाँ आना जाना कम हे, तेकर सेती ताला लगे हवय। आप देख सकत हव, पथरा में कतका बढ़िया कारीगरी करे गे हवय वो समय के कलाकार मन के द्वारा। ये पथरा से बने मंदिर हवय, पूरा पीछे के जो मंदिर हवय, वह ईंटा से बने हे, ओकर आगे के जो हिस्सा हे, वह पथरा के बने हे। लइका मन के खेले बर बहुत बढ़िया गार्डन भी हवय इहाँ। लाल ईंटा से बने हुए मंदिर हवय, जे ह 6वीं शताब्दी के मंदिर हे, जे पुरातत्व सर्वेक्षण के अंतर्गत हवय। या शिवरीनारायण के डहर ले आहू त सबसे पहिली ही मंदिर ह पड़ही, ओकर बाद फिर कुछ दूरिहा आगे में लक्ष्मणेश्वर मंदिर ह हवय। ये जगह में भगवान राम जी ह खर अउ दूषण ला मारे रिहिस हे, ओकर सेती इहाँ के पवित्रता के नाम से एला काशी के रूप में छत्तीसगढ़ में जाने जाथे। अउ सबरीन दाई के उद्धार इहें होए रिहिस हे। ये तालाब के पार में बहुत ही सुंदर जगह हवय, जेमा बहुत अकन मंदिर हवय, लेकिन का कारण हे इहाँ के साफ सफाई नहीं होए के, ये पता नहीं चल पाइस। अब ये जगह में बहुत अकन मंदिर हे, लेकिन इहाँ कोनो प्रकार के साफ सफाई या रंगाई पोताई नहीं होए हे। यहू मन ह बहुत पुराना मंदिर हे अउ बहुत बढ़िया जगह हवय एहा। लेकिन ये मन ह जीर्ण शीर्ण अवस्था में आ गे हवय, काबर कि इहाँ के देख रेख नहीं हो पाथे। अउ काबर नहीं हो पाथे, एकर बारे में जानकारी नहीं मिले हे। संगवारी हो, हमर नवा नवा वीडियो ला देखे बर हमर चैनल ला लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहव। अउ घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहव, जेकर से हमर मन के नवा नवा वीडियो आप मन ला मिल सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़।